जना वो मळाव से गच्चप रेन उंदेर हातेती परल जनुमा देव किजुको निशानेर कामेनन अच्चमकळा कामेन बर्नबान पौलु केतेक हम सामळे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आजेर दाड़ो आपण से भळन अपोस्तलेर काम 15मो हस्से मारी खबरीउने ध्यान करलेन जारे छा। सेवेन आचो ध्यान रकाडन देवरी वातेउन सामळो। अपोस्तलेर काम 15मो हस्सो 1मो हारी। थोड़सेक आदमी यूदयाती आन तम मूसा नेव किदजे चालेर नई सुनता कराव तोज, पण रक्षण ले सकोनी कन भाईबंदेने बोधा किदे। भाईबंदो, अत आय जको सवाल कांई कतो सुनता लेणो के सुनता लेर छिनी कजको सवाल। एक आदमी बोटी खावणो के बोटी खायर छिनी कन कजको सवाल। एक आदमी रक्षणा पायने ये दोई माती कुणसुको एक करनो कन कजको उजिको सवाल। कांई से सवालेज केरो छे, जवाब कत्ता कन देकरो छो के, घबरारो छो के, कांई घबराव मत। अपोस्तलेर काम 15मो हस्सो 2मो हारी। पौलुन बर्नबाने उंदेती तकरार वो जना, ये वाते जगु पौलुन बर्नबा उंदे मा थोड़सेकने यरूशलेमने अपोस्तलो कने मोटे कने जावणो कन भाईबंद नेम किदे। भाईबंदो, अत आय जको भावटी नानकीस कोनी। ये भावटीर वडिती हर घड़ी झगड़ो तकरार आवजुन छे। हनरो ई भावटी पौलु बर्नबा लाय जको आच खबरेने आदमी लोक आचो परकन ध्यान रकाडन सोच करताणी आचो मालम करलेन विश्वास करलेर छोड़ देन कतराईको तकरार किदे। जेर वासुज पौलु भक्तिदार ये वातेउन केरो छे। अगडीर कोरिन्थी पत्रिका 15मो हस्सो अगडीर 5 हारीवो मा छ जको ये वातेउन सामळो। उज्जी भाईयो, म तमेन प्रचार किजको आच खबरेने तमेन मालम कररो छुं। तम ओन लेलदे ओर माज हुबे छो। तमार विश्वास ठाले जाव तोज तपन म कुणस उपदेशेर नई आच खबर तमेन प्रचार किदो को, ऊ उपदेशने तम काटो पड़न, ऊ आच खबरेर कारण तम कोसल लेलेवाळ वेन रोचो। मन दिनो जको उपदेशेरने अगडी तमेने म ओपा दिनो, ऊ कांई कतो ग्रंथे मा लखमेले जेर नई, क्रिस्तु आपण पापी वासु मरगो, मसाण वेगो, लखमेले जूं तीनमो दाड़े मा उठो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, सामळे की वातेउने ईज आच खबरे मा छ जको सत वेताणी छे। ईज सासो असली आचो खबर। ईज कोरिन्थी पत्रिका 15मो हस्सो 15मो हारीती 17मो हारी ताणो। देव क्रिस्तुन उठाड़ो कन ओर कारण हम गवाही दिने कोनी कांई? मरगे जने न उठाड़ो तो देव ओन उठाड़ो कोनी। जेर वास हम देवेर कारण लबारीर गवाहीउर नई दकारे छा। मरगे जने नी उठाड़ो तो क्रिस्तुन सदा देव उठाड़ो कोनी। क्रिस्तुन देव न उठाड़ो वतो तमार विश्वास ठालोज। भाईबंदो, सामळे की वातेउने, ये वातेउने तम से सदा आचो परको, सोच करो। येसु क्रिस्तु प्रभु मसाणे माईती तीनमो दाड़े मा उठो कोनी वतो, येसु प्रभुर आच खबर आजे ताणो रेतो कोनी कांई को के सकानी। लपण येसु मसाणे माईती जीवतो उठ्यायो। ईज अगडीर कोरिन्थी पत्रिका 15मो हस्सो 20मो हारी मा छ जको ये वातेउन हापण ध्यान करांतो, अब वतो नींद लेलदे जेमा अगडीर फळेर क्रिस्तुने मरगे जे माईती देव उठाड़ो। अगडीर फळ क्रिस्तुज। येसु प्रभुर म्वात, ऊ मसाण वेरो, फरहाटो उठेरो, से सदा आच खबर वेताणी छे। येसु प्रभु म्वातेरो कांटो तोड़न, म्वातेन जीतन, उठेर लारज, पाप कन कजको नास वो। जेर वासुज पौल भक्तिदार गलती मळायन उतरम लखतो केरो छे। येसु क्रिस्तुर विश्वासेन आधार करलेन नम जको बंचन दिनो जको वरमेन पालजु येगो। हापण विश्वासेर कारणे देवेती राजी वेन राजु क्रिस्तु आवजे लगुण धर्मशास्त्र हापणने धर्म सिकायवाळेन रचे। येसु क्रिस्तुर वडितीज हापणने विश्वास आवचे। एक आदमी रक्षणा पावणो कतो येसु क्रिस्तुने रखवाळो कन विश्वास करनो। गलती पत्रिका 2मो हस्सो 15-16 हारी मा छ जको ये वातेउने आचो कान टेकन सामळो। हापण पैदा हुई जनाती सासी यूदुल, पण पापी कन केराय जको परल जनुर सरीक कोनी। हनुवतो धर्मशास्त्रम कजु माणस चालेर कारण कोनी, येसु क्रिस्तुन नमजेर कारणज देवेती राजी वेरोच कन हमेन मालम। हापण सदा क्रिस्तुन नमेर कारणे देवेती राजी वेन हापण क्रिस्तुन विश्वास किदे। पण धर्मशास्त्रम कजु करेर कारण कोनी। कसन कतो धर्मशास्त्र कजु करेर कारण कोई भी देवेती राजी वेनी। भाईबंदो, सामळे की वातीउने, धर्मशास्त्रमेर वडिती कुणी सदा रक्षणा पा सकेनी। येसु प्रभुर मोटो कृपार वडितीज हापण रक्षणा पारेचा। ओ दाडुमा सदा यूदुल कतराईको नियमेने घालेन सासो देवेती हमार नियमेज कतराईको घणो कन बंचे। लबार बोधा केवाळ ओ दाडुमा सदा रे, भक्तिदार रे, जेर वासुज सत्येर आच खबरीने छेटी किदे। ख्रिस्त येसु हापण पापेर वासु मरगो कन कजको खबरीने यूदुलज कतराईको विश्वास किदे कुनी जु येसु प्रभुने छेटी किदे। अगड़ी शताब्दीमाज यूदुल येसु देवेर आच खबरीने, आच खबरीर सत्यने छेटी किदे। हनु किज्जनाज येसु देवेर ताकतेने मालम करलेन छजोको प्रभुर विश्वासीदार, भक्तिदार चेला प्रभुर वासु उंदेर दमेर सदा दिने। येसु देवेर कारणे काटो गवाही वेन बंचे। येसु प्रभु मरजान फरहाटो उठो जेर पचे कतराईको आदमीने दिकायो, वाते किदो। पौलु भक्तिदार लखरो छे, प्रभु मरन हाटो उठो जेर पचे 500 आदमी वन दिटे कन केरो छे। मार प्रेमेर ग्वार भिया, बाई, भाई भ्यान, एक हप्ता ये वातीउन आचो परकन सोच कर, न्यायम कजको जागे प्रे 500 आदमी गवाही बोलतो, गवाही दतो, कुण वतोई जीतको जूज। अपोस्तुल छजको से येसु प्रभु मसाणे मायंती उठिया कन कजेने गवाही वेन छे। हनुज येसु देवेने विश्वास करलेन छजको हर एक सदा गवाही वेताणी छे। विश्वासीरो जीवणो कतोज गवाहीरो जीवणो वेताणी छे। येसुने विश्वास करलेन छजको तू कतरा आदमीने गवाही वेन छी कन देव ए वक्ते प्रे तोने सुद पूछरो छे। येसु तोने रकेर वासु सिलवामा वर दमेन दिनो छे। तार दम दकन प्रभु तोने पूछरो कोनी, पण येसुने विश्वास किदो कोनी जेने येसुर नामेर जुरने मालम कर कन केरो छे। ये कतराईको मतमे नियमे छे, लपण कुणसी मतम नियम रकेनी जु प्रभु हर एक आदमीने रखरो छे। अब से पौलु बरनबाती भळन यरूशलेमने जावा। अपोस्तलेर काम 15मो हासो 3-4 हारी। हनुकन संगेवाळ उंदने मेलते खम वो पेनिके समरिया मलकेती जावते परल जन देवेर साम फरेजको वात मालम करन भाईबंद से घण कुसी किदे। वो यरूशलेमने आवते खम संगेवाळन, अपोस्तुलन, मोटन उंदने ढैं किदे। देव उंदेर साथ रेन किदजको से कामेने वो कळान के। भाईबंदो, अंतियोकिया संगमेमा कुकन देवेर आच खबर प्रचार किदे को हनुज यरूशलेममा देवेर आच खबरने प्रचार किदे। गलतियार जागेमा छजको आदमी लोग येसु प्रभुने विश्वास किदे। ए वक्ते प्रे येसु प्रभुर आच खबर अस्मान घणो प्रचार वो। येसुज देव कन वार्षिक जन विश्वास रकाडन रक्षणा पाए। अपोस्तलेर काम 15मो हासो 5मो हारी। यरूशलेमा नमेजको थोड़ा सेक उठन परल जनुने सुंता करावणो कन मोशार धर्मशास्त्रमे नई चालणो कन उंदने हकम देणो कन के। भाईबंदो, ये हारीमा छजको वातीउने सामळे के प्रभुने विश्वास किदजको थोड़ा सेक उठन परल जनुने सुंता करावणो कन मोशार धर्मशास्त्रमेर नई चालणो कन के। कनावतो येसु प्रभुर आच खबरेमा कुणसी कांई भेळा छको वो आच खबर कोनी। वो मतमेर नई बदलावणी वचे। मतमेमा आदमीर सोच छे, जेर वासुज वो मतमेर नई वेन कन्ना कांई रेणो को, कन्ना कांई चायनी को, काणा केने भेळेने करू करचे। लपण येसु प्रभुर आच खबरेमा कुणसी कांई भेळेर छेनी, कुणसी कांई सदा जोड़ा करेर छेनी, हनु भेळतो वो मतम वचे। भाईबंदो, एक वात पक्को हरदे रकाडलो, येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडेर लारज हापण ओढें जावाचा। उजेक वाट छेनी, जेर वासु प्रभु केरो छे, मज वाट, मज सत, मज जीव कन, मार तपन कोई भी बापे कने आयनी कन केरो छे। सारी जगेरो रखवाळो छजको येसु क्रिस्तु प्रभुर वडितीज आदमीन हरिया भाग छे। सासो देवीने छोड़ देन पापेमा नासवेन जारो जको आदमीने येसु प्रभु बलारो छे। हापण सेर वासु ओर कास एकलोज बेटा येसु प्रभुने दिनो छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, ए वक्ते प्रे येसुर साम देख, तार वासु झुर्रो जको प्रभुने देख, तार पापेर कारणे, तार खरापेर कारणे, तार मांदो जीवनेर कारणे येसु प्रभु झुर्रो छे। कांई वासु कतो ऊ तोने पैदा कियो जको देव। आजेर दाड़ो प्रभु एक बाळाती वाते करजू, हापणेती वाते कररो छे। तू से वडिती आचो रेणो कन येसु प्रभु आशा कररो छे। प्रभुर आच खबर आजेर दाड़ो हापण से हनु सामळे चां कतो प्रभु हापण वासु ओर जान दिनो छे, ओर पवित्र लोईन रेड़ो छे, तो शाश्वतमेर जीवेर स्वर्गलोकेमा जावणो कन। यरूशलेममा गोजोको देवेर आच खबरेर कारणे कतराईको तकरार वो। अपोस्तलेर काम 15मो हंसो 6मो हारी। जना अपोस्तलन मोटन ए वातेर कारणे मतरो करेन भळन आये। घण तकरार वेगी जेर पचे पेतरु उठन उंदेन हनु को, भाईबंदो, अगड़ी परल जन मार मुंडेती आच खबरेर वात सामळन नमजू देव मन नेम किदो कन तमेन मालम कन को। एर सरी कतराईको भावटी आई जना, तकरार आयो जना, पेतरु भक्तिदार कतराईको हप्ता वाते करतो केतो आयो। लपण अत आई जको भावटी नानकीस कोनी, ई सासीज मोट भावटी। लपण पेतरु भक्तिदार भावटीन देखन चमको कोनी, झुरो कोनी। वो भावटीमा सदा देव आचो सोच ज्ञान दच कन विश्वास किदो। असो तकरार आव जना वन खमेर जोर सदा पेतरुन प्रभु दिनो। पेतरु अत वाते करेन सरू किदो जना से वेन आचो ध्यान रकाडन सामळे। वो दाड़ुमा अब छजू बाइबिल छेनी, लपण देवेर वातेनज वो बोधा किदे, जन से आचो सामळे। जेर वासुज पेतरु भक्तिदार केरो छे, परल जन आचो ध्यान रकाडन देवेरी वाते सामळे कन। हनु देवेरी वाते सामळे जको हर एक देवेर मोटो कृपातीज रक्षणा पाए। बोटी मालडी खायेर लारे न खायेर लारे आदमी रक्षणा पा सकेनी। दितवारो दाड़ो कांईको देवळेन जाताणी आयेर लारे आदमी रक्षणा पा सकेनी। लपण विश्वासमेर वडतीज येसु प्रभुर कृपार तर्पेतीज रक्षणा पावाचा। हापण कांई करनो को, कांई करे छेनी को, देव हापणने बाइबिल वडती मालम कररो छे। देव विश्वासीन दिनो जू परल आदमीन सदा दिनो छे। हापण दलेने वळकाणी करमेलो जको प्रभु विश्वासीउने दिनो जको पवित्र आत्माने परल आदमीन सदा दचे। कन पेतरु भक्तिदार ए तकरारीमा गवाही देरो छे। देव परल आदमीर दलेने उंदेर विश्वासमेर तर्पेती पवित्र करन हापण उंदेर वच्चे कांई तेड़ी न रजू किदो छे। ए वाते केरो छे पेतरु। सामळो, अपोस्तलेर काम 15मो हंसो 8-9 हारी। उजी दलेन वळकमेलो जको देव हापणने दिनो जू उंदेन सदा पवित्र आत्मान देन उंदेर कारणे गवाही दिनो। उंदेर दलेने विश्वासेती पवित्र करन हापणेनन उंदेने कुणसी फरक किदो कोनी। भाईबंदो, अत पेतरु केरो छे, दलेने वळकमेलो जको देव कन केरो छे। हापण विश्वासमेर वडीती पवित्र करच कन पेतरु केरो छे। असो काटो भरपूर विश्वास तमामा रतो कतराईको आचो। कांईको आचारमेर नाई, मतमेर नाई चालेर लारे हापणो दल बदलावणी वेनी। एक विश्वासमेर वडीतीज तू प्रभुडे आईची, देवेर संगीमा भळची। देव पेतरुती को, तू एस्से कीड़ा मारलेन खो कन को। जना पेतरु को, म कनाईज खादो कोनी प्रभु, अपवित्र छ जको म खाऊनी कन को। जना प्रभु को, म पवित्र किदु जने तू अपवित्र केची कांई कन को। कुरनेलियुस घरे पेतरु जान वत आच खबरेर सत्यन प्रचार किदो। जना कुरनेलियुस घरेवाळ वत्तेर जन प्रभुन विश्वास करन वन मान लिदे। जना उंदेर उपर पवित्र आत्मा उतरन आयो। भाईबंदो, येसु देवेन कुणिको एक जाति वाते वाळज विश्वास करनो कन कांई छेनी। येसु क्रिस्तु सेरो प्रभु वेन छे, सेरो देव ऊज वेताणी छे। येसुन विश्वास करनो कतो तू तार पूरो दलेती येसुज देव कन प्रभु कन कनावतो विश्वास करलेची को, तार पापेर वासु येसु मरजान हाटो उठो कन अब बंचरो जको देव कन मन से आपती मांयती छोड़ावच कन मार से पापेन माफ करच कन कनावतो विश्वास करेची को, जनास तू रक्षणा पायेची, तार पाप माफ वचे। येसु प्रभु मरगो जको तार पापेर वासुज वन तू विश्वास करनो। अपोस्तलेर काम 15मो हस्सो 10मो हारी। जेर वासे हापण वडबुडन हापण पाड़ सकेनी जे काड़ीने चेलाउर गुदड़ीर उंपर मेलन तम कसना देवेर आंत देखरे छो। भाईबंदो, अत सीमोन पेतरु मोट सत्यन मालम करो छे। धर्मशास्त्रमेर नाई चालेर लारे, वन मानेर लारे, कुणी सदा रक्षणा पा सकेनी कन जोरतीन को। देव दिनो जको धर्मशास्त्रमेन मानताणी चाल जको, चालरे जको, वन पूरो किद जको, वो दाड़ुमा छेनी, ये दाड़ुमा सदा कोई छेनी। देव से आदमी लोकुने एकज बुनादीर उंपर रखचे, ऊज बुनादी येसु क्रिस्तु प्रभु। येसुमा रकाड़ा जको विश्वास, येसुर सिलवार मोतेमा, वो उटेमा विश्वास रकाड़े लारज हापण रक्षणा पावाचा। ए जगेमा छ जको भोग भंडारो, भोगणे, कुणसी सदा आदमीन रख सकेनी। येसु प्रभु सारी जगेन प्रेम किजोको देव ओर एकलोज बेटा येसुन ए धरतीर उपर मेलेन हापण सेर पापेर वासु भोगण वेगो छे। येसुर भोगणे माज आदमी रक्षणा पारो छे। हापण वाळ कांई करच कतो हापण पापेर वासु, हापणेन रकलेर वासु बोलेनी, वाते करेनी जको जीवराशिन लेजान भोगण देव करचे। हनु भोगण देर लारे आदमीरो पाप रद्द वेनी, मेट वेनी। आदमीरो पाप मेट वेणो कतो आदमीरो लोई चावणो। ऊ सदा पवित्र आदमीरो लोई चावणो। कुणी छ क पवित्र आदमी? बाइबिल केरी छे, से पाप करन देव देरो जको रक्षणान न पाव जूं जारे छ कन। भाईबंदो, आदमी पापीज, एन तू मानलस, न मानलस तोज ई जरूर वेन छे। एन हर एक आदमी जरूर मान लेणो। पापे माज हापण पैदा हुरे छा, हनु पापे मा पैदा वेन हापणन हापण रकलानी जे वक्ते परे देवज येसु क्रिस्तुरन ये धरतीर उपर आताणी कांई पाप छेनी जू रेन से आदमी लोकुर पापेर वासु एकज हप्ता भोगण वेगो। उजी भोगणेती हापणन कांई काम छेनी। एन हापण सेवेन मान लेणो। भाईबंदो, सत्यन वळखो, सत्यन विश्वास करो। देवेर वातीउन मानताणी चालरो छू कन केलेर लारा कांई फायदो छेनी, पण देवेर वातीर नई बंचु करेरो सेती घणो वेन छे। जेर वासुज आजेर दाड़ो सत्येर वाट सामळो जको तू ए करारे मा आजो। अगडिया पापी कन मान लेन देवेन कुसी दे जको जीवणो बंचन सरू कर। कांई को तार आचेर वासु को, कांई को दच्च कन को, आरो छू कन येसु प्रभुन विश्वास कर मत। पण एक पापी आदमीर नई येसु प्रभु ढई आताणी वन विश्वास कर, जना वु तोन ढई करलचे। येसु प्रभु केरो जको ए वातेउन सामळो, योहानेर आच खबर 6मो हासो 37मो हारी, मा ढई आयेवाळेन म कनाईज बार धकलूनी कन प्रभु केरो छे। प्रभु ढई आयेर लारज तोन शांति, समाधान, कुसी छे, अंधान, ज्ञान, अकल छे। तू कुकन छी को हनुज येसु प्रभु ढई आजो। पौलु कचे, तम से हनुज प्रभु ढई आवणो कन केतो, तम से मार नईज प्रभु ढई आवणो कन मोटो आशा खातर कररो छू कन केरो छे। पौलु कुकन छो को हनुज येसु प्रभु ढई आयो। इथियोपियार बायला सदा हनुज येसु प्रभु ढई आयो। हनु आताणी रक्षणा पाये। अपोस्तलेर काम 15मो हासो 11मो हारी। प्रभु येसुर दयाती हापण रक्षणा पावाचा कन नमरेचा कोनी कांई? हनुज वो सदा रक्षणा पावचा कन को। अत पेतरु आचो केरो छे, प्रभु येसुर दयातीज हापण से रक्षणा पारेचा। भाईबंदो, उजी कुणसी नामे मा रक्षणा छेनी। येसुर नामे माज आदमीन रक्षणा। येसुन विश्वास करे लारज आदमी रक्षणा पावचे। उजी केन विश्वास करत तोई कांई रक्षणा छेनी। देवेर मोटो कृपार वडतीज पौलु भक्तिदार रक्षणा पायो। परल जनुमा देव किजोको निशानेर कामेउने पौलु बरनबा केजना कांई वो को देखो, अपोस्तलेर काम 15मो हासो 12मो हारी। जना वो मळाव से गच्चप रेन उंदेर हातेती परल जनुमा देव किजोको निशानेर कामेनन अचमकळा कामेन बरनबान पौलु केते कम सामळे। भाईबंदो, पौलु बरनबा केरो जको वाते सामळेन देव किजोको निशानेर कामेन अचमकळार कामेन जनुर मळाव आये। एक साटुवा कजना आदमी कुकन ब्यासन कांटे कन सामळच को हनुज अते पौलु बरनबा केजोको वाते सामळेन जन आये। देव उंदेर हातेती परल जनुमा किदजोको करायजोको कामेन सामळेन जन से गच्चप रेन सामळेन खातर किदे। अपोस्तलेर काम 15मो हासेन वांचु करेर वक्ते प्रे याकोब पत्रिकान वांचेरो सदा कतराई को आचो वेन छे। तमेन वकत रजना ई 15मो हासेर बराबर याकोब पत्रिकान सदा वांचो, जना तमेन कतराई को आचो मर्ममेरी खबरे मालम वचे। अब हापण से वांचेन वकत छेनी लपण तमेन वकत रजना देवेरी वातेउन वांचन पड़ो, जना देव तमेन कतराई को घणो आशीष दचे। पेंतिकोस दाड़े माज संघ कन कजोको असमान घणो वो। कतराई को आदमी येसु मा विश्वास रकाड़न येसुर साम फरे। ओर वडितीज वारसेक विश्वासुल कृपार दाड़ू मा बंचु किदे। जेर वासु भाईबंदो, हापण से देवेर मोटो कृपार दाड़ू मा बंचरे छा। आजेर दाड़े लगू हापण उजी बंचन छां कतो हापणो आचो कांई सदा छेनी, से सदा देवेरो कृपाज। हापणो आचो से सदा देवेर आंकी मा मेलाळो कपड़ार नई छे। जेर वासुज येसु प्रभुन विश्वास करो। येसु प्रभुर नामे मा विश्वास मेती भक्ति करन देव देरो जको भरपूरो आशीषेन पाव कन प्रेमाती मालम करू छूं। फरावजे कार्यक्रमेमा ईज 15मो हासो 13मो हारीती देवेरी वातेउन ध्यान करते जाया। लपण आजेर दाड़े लगू उजी कुणी तमामा येसुज देव कन, प्रभु कन विश्वास किदे कुनी वतो, येसुज देव कन, रखवाळो रक्षक कन मानलेताणी ओर भक्तिमा चालू करो। देवेर आशीष तमार सेर साथ सोपत रिये। आमीन।